तो इन्ना बहुत खुशी ही उल्ला हिके, इन्ना हुरसा कोना ता आयो बाबर इतना सुंदर ले इन्ना ई प्रार्थना सभा आयोजित नंजकर रअनर। तो ई आयोजित नू जितने भी इन्ना जशपुर जिला, बलरामपुर जिला और अंबिकापुर जिला ता जो समाज ता अगुवा और अगुवा आयो बगर और जितने भी भाई बहनर जो बरचकर रअदर, होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मेस बअदन, जय धर्मेस, जय धर्मेस। अक्कुन तत्काल नू एंगा गे माइक धरता चिच्चर, तो एमा गे इतना खुशी लग्गा लगी कि इन्ना पुना अड्डा नू एवंदा बग्गे जनसंख्या आलर जुड़कर केरर। एम ई बग्गे मा सोचकम कि जनसंख्या इन्ना बग्गे मनो कालो, लेकिन बहुत जनसंख्या हिके। धर्मेसी ओन्टा आशीष दुआ चिअना खटना हिके। तो एन जितने भी आयो बाबा भाई बहन बरचकर रअदर, तो नम्है सरना पूजा ते और नंदन नम्है सरना पूजा पुरखर ही कमचका हिके। एके उल्ला मानव ख़द्दर सिरजन मंजर तो धर्मेस बाचस, ए आल ख़द्दरो, नीम अपन बछरआ गे सरना कमके, तो आ सरना दिम इन्ना हिके, तो आ सरना दिम नमन गोट्टे राजी ता आलर उठापी जगाबआ गे, आ चीजन नाम मोदरकचकत, तो आ चीजन इन्ना जगाबआ गे नम्है चाला आयंग और धर्मेस गोट्टे राजी नू नमन बेद्दा गे लक्कदस। हर चाली, हर बली, लेकिन नाम अदिन मल बुझुरआ गे लक्कदत। तो अदिगे इन्ना नम्है छत्तीसगढ़ राजी नू झारखंड राजी ती एका रूप ती ई सरना झंडा रई, आ रूप ती एम्है बलरामपुर जिला नू घर घर नू दीवाल नू छपरआ गे लक्की रई, ककड़ो रूपे कोरआ गे लक्की रई और मक्का मन अथा नू बिल्ली भी लगरआ गे चालू मंजकी रई। इन्ने कोड़हे आयो ही चमत्कार और शक्ति, लेकिन आ चीजन नाम मल बुझुरआ गे लक्कदत। आ चीजन नमा गे बुझुरना मनो, काहे कि नीम अक्कुन लाल सफेद साड़ी कुरकादर, आ लेखम झंडा भी रई लाल सफेद। तो आयो ही आशीष दुआ, जितने भी लाल सफेद साड़ी कुरकादर, तो आयो ही आशीष दुआ रई। इन्द्रिम भी लेखा नजर, ढीठ, आग, भाग, ई साड़ी कुरकर और कभी मा लगने वाला हिके। काहे कि ई साड़ी नू आयो ही शक्ति रई, आलर बअनर साड़ी में चमक है। काहे कि चमक नू अभी शैतान बीमारी शक्ति हटनी काली। इन्ने लेखा आयो आशीष दुआ चिई। तो नम्है समाजन बछाबआ गे नम्है पहले नम्है राँची क्षेत्र ती पहले विक्रम बाबस रहचस, पड़हा समाज खोलचस हर जगह, लेकिन नम्है आलर चोआ पोल्लर। आसी आस बाचका रहचस पहले कि एका उल्ला एंग्है अंतिम संस्कार मनो, अदी ही साल फिर काते काते नम्है आलर चोओर, लेकिन हकीकत आसी काना मंजा और नम्है समाज ही चोना मंजा। तो नम्है आलर बालियर कि महिला लोग सरना नहीं आएंगे, नहीं चढ़ने देंगे बालियर। अदिगे नम्है समाज ता आलर राँची जतरा खूंटा नू मीटिंग उइयर की महिलारिन एकासे सरना अरगोत बाचर की, अबड़र मीटिंग उइयर और महिलर गे सादा सरना ही रूपे चुनचर, चाला आयंग धर्मेसी नामे नंजर की और अदिगे नम्है गोट्टे विश्व नू इन्ना सरना झंडा चाला आयंग ही और धर्मेसी नामे ती गोट्टा तगरा गे लक्की रई और जगह जगह नम्है आलर चोआ गे लक्करनर, जो बुझुरआनर अबड़र चोआ लगनर और जो मल बुझुरआ लगनर अबड़र खतकारनर। अदिगे हे एंग्है एंग बंग भाई बहिनर, बअदन एकासे महिलर रोहिदास किला गढ़ दिम बछाबाचर, ते लेखा नम्है ख़द्द ख़र्रर ही जिंदगिन अगर बछाबअना रई, तो नमा गे एकजुटता मनर की समाजन नम्है परदअना रई। काहे कि अगर नाम एकजुटता मा मनोत, तो नम्है छोटे छोटे नन्हे मुन्ने ख़द्दर बिड़ारर कालोर, पढ़ाई लिखाई नू खतरर कालोर, काहे कि नन्ना समाज नम्है ती आगे उरखा गे लक्की रई। अदिगे समाज दिन एकत्रित नना गे, एकजुट नना गे लक्का रअदम। अदिगे जितने भी इसन भुरसा कोना पंचायत, सरना टोली तरा बरचा जितने भी सरना पंचायत तरा रअदर, होरमर से निवेदन रई कि इन्ना अगल बगल जे भी निम्है क्षेत्र नू रई, अवड़ारिन होरमरिन नम्है समाज ही बारे एकता ही रूप में कत्था तेंगना लगो, तब नम्है आलर जुड़ोर। तो ई समाजन नमा गे संगे मिलरे मनर की खोजना रई। अगर नेखा गे दुख रई, तकलीफ रई, तो अगर नाम अनादि प्रार्थना नना लगदत, प्रवचन ननर की नम्है दुख और तकलीफ भी तरकुटी मना गे लक्की रई। इन्ने कोड़हे ई सरना झंडा नू शक्तिशाली रई। एन गा बहुत कुछ ईरका रअदन, एंग्है सामने एंग्है बहिन उठकी रई इसन की इदिन लौका लौचकी चिआ, लेकिन ई सरना झंडा ही रूपे एम धरती आयो हेद्दे माथा टेकचकम और सीधा सीधा नाले ता अम्मन चिचकम, वो यारो सोचा करा। इन्ने कोड़हे शक्तिशाली नम्है धरती नू रई, नम्है सीधा सीधा ककड़ो लाता मोर ता अम्म नू रई। अदिगे बअदन नम्है पुरखर ही सीधा सीधा ककड़ो लाता नू एका उल्ला सृष्टि मंजा, एका उल्ला ककड़ो लाता नू भया बहिन दिम धर्मेस बछाबाचस और तेथी नम्है आ सीधा सीधा नाले ककड़ो लाता पवित्र स्थान हिके। आ अम्म नू ना कीड़ा मनी, ना पुचको मनी, एन्दरा भी मा मनी, अदिन दसों साल उइका रआ। आ अम्मन उन्दरा की उइका रआ, और एकअम लेखा गे नड़ी मना लगी, चेंप मना लगी, आ चीज अदिन धर्मेस चाला हेद्दे माथा टेकर और गोहरार की नलबा के ताचा, तो नड़ी चेंप धुरमी तरकुटी मनो कालो। एन्ने आयो ही चमत्कार मना गे लक्की रई। हे अयंग बंग भाई बहिनर, जो सरना कादर, चाहे मा कादर, एक बार नीम अपन ती विश्वास ननके, माथा टेकर चिरके धरती ती, एवंदा कोड़हे शक्ति खतरी। आ चीजन नीम गोहरार एरके, हे धर्मेस चाला आयो, ई धरती नू माथा टेका लगदन, एंग्है दुख तकलीफ जितने भी रई, आ धुरमी तरकुटी मन्ना चाहिए। अगर सही दिल ती नीम अगर माथा टेकोर और अपन दुआ ननोर, तो निम्है दुख जरूर हरण मनो कालो। और ई झंडा जो रई, झंडा ही प्रति भी तेंगना चाहतन। नम्है नौ पट्टी ही जो झंडा हिके, सात उल्ला, जैसे नौ ग्रह मनी, तो सात उल्ला, जैसे शनि ग्रह, बृहस्पति जो नामे बअनर, और दो झन के आयो बाबा ही, सृष्टि हम नीचे हिके। तो इन्नु हुरमी कुछ ही शक्ति रई। और ओन्टा हिके सादा और ख़ेसो रई, ओन्टा शांति हिके, ओन्टा क्रांति हिके। जब तक नमा गे शक्ति मा ख़क्खरो, नाम भक्ति एकासे ननोत, नाम नन्नर संग लड़ाई एकासे ओंगोत। ई झंडा नू बहुत चीज ही हन मंजकी रई। तो एन थोड़ा ताली पसके और भजन ओन्टा पाड़ा लगदन, एम्है बहिन चो। मांदर का। तो ओर्मा संगे ताली पसो। जय धर्मेस। पहला जनम में मनवा जनम देले आयो कितना तोदा। पहला जनम में मनवा जनम देले आयो कितना तोदा। जे धर्मेस, तो मानिम नाम इन्ना ता उल्ला नू जो जनम चिच्चा, करम चिच्चा, अदिन मोधर की नाम अनेको डहरे काला गे लक्करदत, अनेको प्रकार ही नाम पूजा पाठ नना गे लक्करदत। हे अयंग, एंगा भाई बहिनर, होरमर से बअना चाहतन कि अयंग नम्है 9 महीना तंग्है कोख नू उइया और चाला अयंग गे जिमा चिच्चा, उज्जना बिज्जना गुट्ठी गे अयंग ही नमा गे सेवा पूजा नन्ना लगी, नन्ना लग्गो, काहे कि जनम गा आयो 9 महीना चिच्चा, लेकिन पोसा परदा गने का चिच्चा, धरती आयो गे चिच्चकी रई। जब तक नम्है जीवन रओ, धरती नू नाम उज्जोत बिज्जोत और कालोत सब धरती नू कालोत। अदिगे एंग्है आयो बाबा भाई बहिनर से बअना चाहतन कि नमा गे धरती आयो और धर्मेस चाला आयो ही पूजा पाठ नन्ना रई। और नम्है जीवन दिन बछाबअना रई और नम्है ख़द्द ख़र्रा ही पढ़ाई नू लिखाई नू हुरमी कुछ नू नमा शिक्षा करो। अगर नीम धर्मेस चाला आयो ती अपन तहे दिल ती अगर मन ती अगर धर्मेस ती दुआ ननके, अगर दुआ नेचका ती अगर धर्मेस अगर मल चिओस बुद्धि, दुर्बुद्धि ता दुआ की मला गलत बआ दिया। ये जो मांग नन्दम, एमा गे खतरी, लेकिन अपना आत्मन धर्मेस ने एरदम चिदम, आयो हमें एरदम चिदम। अदिगे बअना चाहतन निम्है होरमर हेद्दे कि नीम एक बार अगर निम्है जो भी पूरा मना ली, मांग नंजर की चाला आयो हेद्दे, सरना आयो हेद्दे कालर की, अगर अइसन मा मना ली, सीधा सीधा कपड़ो लाता हेद्दे कालर की मेर की जरूर आयो चिओ। और नम्है मझी नू जो कभी-कभी भाई इसका पुटका लड़ाई झगड़ा, लोभी लालची जो मनी आ चीजन नमा गे निराकार नन्ना रई, नमा हटाबअना रई, तब नम्है समाज परदो। काहे कि नम्है पुरखर मइय्याँ सबसे कोहाँ इसका ऊपर रई। ई चीजन तो नमा हटाना रई। काहे कि अगर इसका पटकन नाम मल हटाबओ तो नाम एकासे आगे बढ़ो। अक्कुन एन ख़ेस्से, एन चाहका ख़ेस्से बढ़िया मंजा होले अलग अलग, बाप रे, आसी ख़ेस्से चाहका इतना बढ़िया, अदिगे इसका पटका। लेकिन पर्दा में लोग साथ खाता आगे लेकर। अन्ने नमा गे मल्ला मन्ना, जो खतरकादस, आसे नमा उठाबअना रई। बुद्धि चिअर की उठाबआ आसे, अना धना मा चा। हल्ला टोंका नू ख़ेस्से कमआ बल्लदस, आसी शिक्षा चा, एन्ने कमआ गे होले हो, पैदा बढ़िया मनो। इन्ने टाइप के नमा आलर गे नमा शिक्षा चिअना की उठाबअना रई, तब नमा आगे बढ़ो। जो खतरकादस, आसिन नमा गे खतरका हो, तो आसे तो आगे बढ़ो। और नम्है समाज मझी नू कोई जाति धर्म, फिर कोई भेदभाव नन्ना मल्ला। एकअम भी धर्म मनन, अबड़र संगे विरोधी नन्ना मल्ला, नन्ना शिकायत नन्ना मल्ला। तो आदि नम्है धर्म कहलावे। अगर नाम निंदा शिकायत नन्ना धर्म ही, तो नम्है कोई धर्म नंजका ही कोई हानि नहीं मल्ला। अदिगे होरमर से बअना चाहतन कि एकअम धर्म ही विरोध नमा नन्ना मल्ला, काहे कि नम्है समाज दिन उठाबअना रई। अगर नम्है केरका आलर इन्द्रिम समाज नू रअनर, अबड़र इन्द्रिम विरोध नन्ना मल्ला। अगर सोचअर कि अबड़र बअनर किर्रोर कोर तो किर्रोर कोर ठीक रई, मा किर्रोर तो भी ठीक रई। काहे कि नाम भी पहले बल्लर कर ससुरिया रचकर, ई ख़ेख़ेल नू पहला जनम होचकर नाम ख़ेख़ेल नू। अबड़र ससुरिया रहचर, लेकिन आ चीजन नाम एन्देर ती बेड़ाबाचकत, झरा अरखी के ओलर ओलर की बेड़ाबाचकत। नम्है रुइदास की लगन एन्देर लुटरा, झरा अरखी ओन्दर की जितने भी मर्दनर बिड़दर केरर, होले महिलर एन्देर नंजर, मर्दनरिन बछाबआ गे और तम्है राजिन बछाबआ गे पगड़ी हेचर की लड़चर, तीन बार लड़चर, लेकिन तीन बार हासिल नंजर, लेकिन चौथा बार नू उधर हारचर केरर। इन्ने लेखा अक्कुन भी नम्है राजी नू महिला जहाँ भी है तो महिला की जनसंख्या भी ज्यादा, समाज ही नाम कुछ आगे लग के पूरा झारखंड एकासे नीम सादा पंडरो केसो की त्रिपुर पर अगर ते लेखा गोटे रांची, झारखंड, उड़ीसा, बंगाल, गोटे विश्व नू इन्नेला नम्है ई समाज परदा गे लग केरी। अदिगे बअदन कि ने भी एकअम भी धर्म नू केरका रओर, अबड़र ही निंदा शिकायत नमा नन्ना मल्ला। और नम्है मझी नू कोई राजनीतिक बात भी मल्ला नन्ना। काहे कि राजनीतिक समाज नू थोड़ी नेखय भी टिप्पा टिप्पणी नन्ना मल्ला कि ओ पार्टी में, ए पार्टी में अन्ने नन्ना मल्ला, नन्ना मल्ला, नेका भी नन्ना मल्ला। अदिगे बाबा संगे भी बअना चाहतन, कोई राजनीतिक पार्टी नम्है समाज नू मझी मा बरना चाही। समाज नू बरत समाज बात रअना, राजनीति नू कादर तो असन राजनीतिक बात रअना। लेकिन समाज मझी कभी नमा गे राजनीतिक बात नन्ना मल्ला। काहे अगर नाम समाज नू राजनीतिक बात उतरो, तो नम्है समाज खतरो कालो। अदिगे होरमरिन बअना चाहतन कि समाज मझी कोई अन्य राजनीतिक बात मा नन्ना चाही। और राजनीतिक ती नम्है समाज तोड़आ गे लगी रई। नाम सरपंच पंच बंदर, दो बोतल ओन्टा चिअदत, आसे गे वोट चिअना रई, आसे गे वोट चिअना रई ना। इन्नती हर किसी केंद्र में तुरंत बदलाव होता। इन्ने लेखा नमा मला, नम्है समाज कोड़ना रई, तो नमा एकजुट नना की पद्दा नू नमा अगुवा चुनना रई, कि ईस पद्दा नू चला सकादस, नमा समाजन बचा सकादस, इन्ने लेखा ओन्टा अगुवा चुनना। अगुवा ने के पहान, जो सरना ता पूजा पाठ नन्दस, आस बढ़िया पूजा पाठ नन्तोस, तो आसी रीति विधि ती तेंगोस, आ चीजन नमा धरना की चलना रई। अदिगे और चाला, बहुत से बअनर आलर कि चाला एन्दरा हिके। चाला, चाल चिई नमा गे। चाला बुद्धि चिई नमा गे, चाला शक्ति चिई नमा गे, नमा गे एका गे डहरे दी, कुद्दा गे डहरे दी, चाला आदिम जब कुछ नहीं। नमन सिखाली, पढ़ाली, तो चाला अयो, चाल चिआ गे लगी रई, दव डहरे एदा गे लगी रई। अदिगे नम्है आलर चाला अयंग बअनर। चाला अयो ही एन्दरा रूप रई कि केतेर, केतेर नू केसदर होले कुंडो उड़ियारी काली, और एन्दरा बचरी? तीखिल बचरी, कमा बचरी। ते लेखा चाला अयो आलारिन भी छटी, रहा तो ने गलत हिके, ने अच्छा हिके, ने अच्छा ननक रहा, ने गलत ननक रहा। ते लेखा चाला अयो केतेर नू वास। अदिगे होरमर और ओन्टा चाला ई धरती हिके। हे धरती अयो चाला अयो बअदर गली बअदर धरती। सन्नी कोहाँ जिया जंतु मन्ने मास ओड़ा ख़ाख़ा। हुरमी कुछ दिन अयो पोसआली, परदआली, नाम इन्द्री भी गंदगी ननादत, आ चीजन हुरमी नोड़ाली, मोछाली की जमे कुछ दिन पवित्र ननादत। तो एन ज्यादा समय ना होते हुए और ओन्टा डंडी पाड़ते हुए एम समाप्त ननोन बोली जोर पर। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। अपन अपन जिए ले जीवन नहीं मिलेला, संगे साथी जिए ले जीवन मिलेला। माने अपन अपन उज्जना नू सही नू जीवन मल ख़क्खरई, तखन नाम प्रेम संगे रओत, प्रेम संगे उज्जोत बुज्जोत, अन्नु नम्है जीवन रई। तो इन्ना इन्ता बात हुरकचकन, इन्ना एंग्है धर्म गुरु संगे बात मंजा, बंधन तिग्गा संगे, तो बाचकन कि जशपुर जिला सना ब्लॉक नू इन्ना प्रार्थना सभा उइकर रअनर, तेम काला गे लक्करदम असन। तो बाचस कि दव ले प्रार्थना सभा ननके, बरके दव कत्था तेंगके, ताकि नम्है समाज ता आलर चोअन, जअन, बढ़िया पूजा पाठ ननन, इन्ने लेखा नम्है राष्ट्रीय धर्म गुरु बंधन तिग्गस बाचस। और जशपुर ता बाबा रे नू तिंकन कि अतरा ती जशपुर ता तरबी बरआ लगनर, तेम संगे मिले, मिलके ई प्रार्थना सभन एम सफल ननोम, इन्ने टाइप बाचकन। तो नमा गे अन्ने नम्है धर्म गुरुस एकासे रास्ता एदा गे लक्कदस गोट्टा विश्व नू, अन्ने इसन जो समाज ता अगुवाई रअदर, हबड़र भी अपन पद्दा खेप नू, अगल नू बगल नू, जो अड़ोस नू पड़ोस नू भी पद्दा खेप रई, हबड़र नमा गे धर्म ही रास्ता नोंदना रई, धर्म कत्थन तेंगना रई, ना नेखा संगे टिपा टिपड़ी मन्ना मल्ला। और अगर समाज नू नमा गे संगठन नना की एकजुट नन्ना रई, हर जगह नमा कमेटी कमना की चलाबना रई, काहे कि 2026 और 27 नू नम्है जाति जनगणना मन्ना रई। अदिगे नमा गे धर्म कोड ही बारे में बात बाचन तो धर्म कोड ही नमा गे हासिल नन्ना गे रई, तो नमा गे एन्दरा धर्म लिखना रई, आ चीजन नमा गे संगठित ननर की नम्है समाज ता अगुवा तैयो झारखंड राज्य ती नम्है हेद्दे गोटे छत्तीसगढ़ राज्य नू अबड़र कुद्दा कुद्दा तेंगोर होले भी नमा गे अन्नेम एकजुट मन्ना की नमा गे नलख नन्ना रई, ताकि नम्है आलर जो अनेको धर्म लिखरकर, लिखरा गलत करनर, आ चीजन अबड़र पूरा तेंगोर बरओर की, आ चीजन नम्है पद्दा नू जब तक नम्है एकता मा रओ, संगठन मा रओ, तो नाम हासिल एकासे नना ओंगोत। नमा गे पद्दा नू मुखिया कमअर की पंच, सरपंच एकासे बंचका रई, अन्नेम नमा गे रूढ़ी व्यवस्था जो रहचा, मूली पड़हा रहचा, पादा पड़हा, अन्नेम लेखा नमा गे व्यवस्था नन्ना रई, और समाज नमा चलाबअना रई, तब तो नम्है समाज आगे चलरओ और चोओ। अगर समाज मझी नू कभी नम्है मइय्याँ लोभी लालची नन्ना मल्ला, काहे कि नमा समाज नू उठाबअना रई, अगर लोभी लालची ननोत, तो नम्है समाज खतरो कालो। अदिगे एन बअना चाहतन कि समाज मझी कभी लोभी लालची नन्ना मा चाही। काहे कि नाम समाज नू उठा के 4 आना, 8 आना जमा नन्दत, काहे कि नमा समाज नू परदना रई। अगर नम्है मझी नू अगर लोभी लालची, मतलब नम्है समाज एकासे परदो। नाम सप्ताह नू ओन मुट्ठी तीखिल ओन्दरदत की बरदत। सप्ताह नू बअनर नम्है गोर सिंगाचर के मंडी खटो बरी तीखिल जो सरकार रअनर ओन मुट्ठी समाज नामे तो चिके बअले पहले ता नम्है जो व्यवस्थापक रहचर अबड़ा। ता अन्ने भी नमा नन्ना रई, जो ओथरका दर तीखिलन, आ तीखिलन एका बारी खटा गोतरोर, ओथरका ही बाद एक मुट्ठी उइके चिके नीम समाज नामे ती, औंदे जब गिनो नाम साथ, पर मइय्याँ परदो कालो। ई चीजन नमा गे बहुत जरूरी नन्ना रई, काहे कि बहुत पीछे रअदत नाम, खतरका रअदत, काहे कि नम्है दे पूंजीपति मल्ला। अदिगे एम बअदम कि ओन मुट्ठी जो खटा ओथरका रअदत कि अन्ने तो ओन मुट्ठी उइके। अदिगे जो पूजा पाठ मनो असन होके, वो बाद बाकी समाज नू जमा। अगर एन्ने ननोत तो नम्है समाज परदो, एतरे एम बअदन, जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस।